ए सतगुरु बिना भाई, ओ संगी नहीं तेरो रे। अरे सतगुरु बिना अजी संगी नहीं तेरो, ए अंति समय रे माई ओ मनवा मेरा। ए सतगुरु बिना, अरे संगी नहीं जीव रो, सतगुरु बिना भाई, ए संगी नहीं तेरो। ओ अंति समय रे माई ओ, अरे मन रे, आ सतगुरु करी ओ मेरा भाई। अरे जब माँ दृष्टि आ पड़े भाई तुझ पे, अरे कोई नहीं आडो ए आई रे। ए मात पिता तिरिया सुती बंधु, आ माती पिता तिरिया सुती बंधु, ओ सभी रे मुंडो छुपाई रे, ए सभी रे मुंडो छुपाई रे, ओ मनवा मेरा। आ सतगुरु करी ओ मेरा भाई वो। ओ सतगुरु बिना, अरे संगी नहीं तेरो वो, आ सतगुरु बिना, ए संगी नहीं तेरो। अरे अंति समय रे माई ओ, ए मन रे, आ सतगुरु करी ओ मेरा भाई रे। ओ धन दौलती थारा, अरे मेली माड़िया, अरे सब धरिया रे जाई ओ। ए धन दौलती ए मेहंदी मारिया, आ सब धरिया रे जाई। ओ जमरा दूती, ए पकड़ी ले जावे जमरा दूत भाई, ओ पकड़ी ले जावे। अरे जूता खावतो ही जाई रे मनवा मेरा। आ सतगुरु करी ओ मेरा भाई वो। अरे सतगुरु बिना वो आ संगी नहीं तेरो रे, ए सतगुरु बिना आ संगी नहीं जीव रो, जीव रो। ए अंति समय रे माई वो मनवा मेरा। आ सतगुरु करी ओ मेरा भाई रे। आ राजी केसरी, अरे हरे हिमायती, आ देवरी चाले नहीं। ए राजी केसरी, अरे हरे हिमायती, आ देवरी चाले नहीं रे। ओ सतगुरु देख्या जम, अरे दूर खड़े हो, आ सतगुरु देख्या, ए दूर खड़े हो, अरे भागी जावे यमराई वो, ए भागी जावे यमराई रे मनवा मेरा। अरे सतगुरु करी ओ मेरा भाई रे। सतगुरु बिना ओ संगी नहीं तेरो वो साधन गुरु बिना, अरे संगी नहीं तेरो आ अंती समय रे माई ओ मनवा मेरा। अरे सतगुरु करी ओ मेरा भाई रे। ओ सतगुरु वे तो आ पंथ नी छोड़ावे, आ फेर निरभे करे काई रे। ओ अचल राम तजी ए सकली आसरो, आ अचल राम तजी ओ सकली आसरो, ए चरण शरण सुख पाई ओ मनवा मेरा। आ सतगुरु करी मेरा भाई रे। आ सतगुरु बिना अरे संगी नहीं तेरो वो, ओ सतगुरु बिना ए संगी नहीं तेरो। अरे अंती समय रे माई ओ मनवा मेरा, ए सतगुरु करी मेरा ए भाई रे। बोले सतगुरुदेव की, सच्चिदानंद भगवान की, राम जी महाराज की। स्वामी अचलराम जी महाराज लिखियो है, मन तू सतगुरु कर मेरा भाई, और के बिना सतगुरु संगी नहीं तेरो, तो फिर अंत समय रे माई। जकी टेम रे में अंत समय आई नी, बी टेम रे में कोई संगी कोनी वे महाराज। क्योंकि बी सूं संसार में बड़ो है जको कष्ट कईं नहीं है। महाराज लिखे कि जब महाकष्ट पड़ेगो तुझ पे, क्योंकि कष्ट तो दुख तो थोड़ो बहुत है जो कोई महाराज वही है जो गिरड़का काट दिया करे, बाकी महा, महा लागतो ही महाराज अति ज्यादा है। जब महाकष्ट पड़ेगो तुझ पे, वो किसो है कि जको महाराज अंत समय रे मां, जक टेम ई शरीर रे मां ओ अंश महाराज निकले, जीव है जको निकले, ई शरीर ने त्यागे, तो बी टेम रे मां बड़ो ही महाराज वो टाइम है जको कष्टदायक होया करे। तो बी टेम रे मां कोई नजदीक कोनी आवे। जब महाकष्ट पड़ेगो तुझ पे के कोई नी आडो आई, अरे मात पिता त्रिया सुत बंधु, अरे सब ही मुंडो छुपाई। माता पिता, त्रिया के स्त्री ने और बंधु के भाई ने, सब जगह मुंडो छुपा जावे। मात पिता त्रिया सुत बंधु के सभी मुंडो छुपाई। अरे मन तू सतगुरु कर मेरा भाई, और के बिना सतगुरु संगी नहीं तेरो, तो ई अंत समय रे माही। तो फिर महाराज लिखियो है कि धन दौलत और मेल मालिया, और सब धरिया रे जाई। ए जकी चीजों है, आ जकी अपने दृष्टि मुष्टि में आवे जकी चीज सब माया है, तो माया एक दिन मिटने वाली है। कोई सेठ जी हा जको महाराज करोड़ खंड रुपया लगार बिल्डिंग बनवाई, अर बी बिल्डिंग रे बाहरले पाड़े कोई है कि भई कुर्सी लगा करके और आप बैठा, अर जको भी आदमी आवे बीने पूछे कि भाई यूं है, आ मैं बिल्डिंग बनाई है, इरे मां कोई न कोई थाने कमी नजर आवे? जण महाराज भलो आदमी कौन कमी बतावे? वो कहे, नहीं सेठों, इरे मां थे करोड़ रुपया लगार बिल्डिंग बनाई, इरे मां कौन री कमी है? ऐसे करते करते और एक दिन बी बिल्डिंग रे आकर कोई संत महात्मा महापुरुष अर महाराज विचरण कियो। अर सेठों तो वा ई बात ही, सेठों देखर कियो, बोले महाराज यूं है, मैं आ एक बिल्डिंग बनाई है, इरे मां कोई थाने जो कमी नजर आवे? एक बार कियो जण महाराज ध्यान दियो कोन, जण विचार कर भई सुनियो कोन, जण दोबारा और कियो, दोबारा कियो जण महाराज देख कर कियो, बोले भाई यूं है, इरे मां मने दो कमी नजर आवे, जे तू कढे जण तो देख ले। जण हाथ जोड़ कियो, बोले महाराज कोई बात है, कोई प्लेस्तर में कमी है, कोई जोड़ियों में कमी है, या कोई लाइट फिटिंग में कमी है? बोले नहीं, वो तो एकदम थारे एक्यूरेट है, कोई दिक्कत कोन। तो महाराज किसी कमी है? बोले दो कमी इरे मां आ है कि एक दिन इरी भी म्याद है, एक दिन इने भी है जको महाराज पड़नो पड़ी। क्योंकि महापुरुष लोग लिखे कि उगे सो ही आथमे और फूले सो कुमलाए, और चिणिया देवल ढह पड़े और वो जन्मे सो मर जाए। बंदा थारी आ नींदड़ली ने निवार, और ओ जग झूठो है संसार। तो कियो पड़नो तो एक दिन इने भी पड़ी, बाकी इन बनावणियो वो यूं पहला जाई महाराज। ए दो कमी है, देख ले विचार है जण। बोले महाराज, ए तो निकले कोन, तो नी निकले जण पछे जको महाराज। आ तो माया है, माया तो एक दिन मिटने वाली है। जण महाराज कहे, धन दौलत और मेल मालिया सब धरिया रे जाई, यम रा दूत पकड़ ले जावे, जण महाराज के जूता खावतो जाई। क्योंकि यम रा दूत पकड़ ले जाई, जण महाराज आपां ने पछे पछतावे रे अलावा दूसरो साधन की कोन। क्योंकि ई मनुष्य शरीर में आपां भजन करां कोनी, और मनुष्य शरीर में ही है जको जिंदगी सबसूं महाराज है जकी अवस्था किसी है कि जवानी रे मांई भजन हो सके। मलुकदास जी महाराज कियो है कि बीस पचीसां मांयने जाग सके तो जाग, अरे जोबन धन माया है आ पावणी, पछे जाई ठिकाणे लाग, पछे आ ठिकाणे लाग जी महाराज, पछे कुछ नहीं होवे। करणो है जो कुछ महाराज शरीर में ताकत और जवानी है जितनी कुछ कर लो, पछे कुछ नहीं होणे रो है। जण महाराज कहे, राज तेज री हारे हिमायती, क्योंकि बठे सिफारिश किरी चाले कोन महाराज। अठे तो आपां है जको एमपी, एमएलए, प्रधानमंत्री तक आ तक है जको लोग सिफारिश करावता रहे कोन, पण महाराज बठे सिफारिश किरी कोन चाले। राज तेज री हारे हिमायती और के देवां री चाले नाई। हमें महाराज अठे तो देवी देवता ने मनावां जण बे आपणे जगह सहायता करे, बठे किसो ही देवी देवता है जको नजदीक कोनी आवे। क्यों कि अपणो जको तीन प्रकार रो शरीर हुए, स्थूल, कारण और सूक्ष्म। अबार जको अपणो ओ शरीर है नी जको आपां स्थूल शरीर में हां, और जकी टेम रे मां ई शरीर ने त्याग करके अर महाराज ओ जीव है जको जावे, जण एक अंगूठे के समान और सूक्ष्म शरीर है जको धारण करे। बीरे मां महाराज देवी देवताओं री पछे किरी चाले कोनी, क्योंकि देवी देवताओं तो अठे ताई सीमित है, जित ताई ओ स्थूल शरीर है, पछे बठे देवी देवताओं री चाले कोनी। तो जण के सतगुरु देख्या दूर खड़े हो, अर भाग जावे यमराई। अगर गुरु रो शब्द लियोड़ो है, अर बीरो महाराज अगर गुरु रो शब्द धारण कियो है, तो ही बे महाराज बाधावां है जकी दूर होवे। मन रे सतगुरु कर मेरा भाई, बिना सतगुरु के संगी नहीं तेरो ई अंत समय रे माही। तो फेर महाराज लिखे कि सतगुरु वे तो बंधन छोड़ावे और फेर निर्भय करे ताई, तन भय सूं रहित करे। जण महाराज अचल राम जी लिखे कि अचल राम तज सकल आसरो, और पछे गुरु महाराज रे चरण शरण सुख पाई। गुरु महाराज रे चरणारविंद में सुख री ही सुख री, आनंद री आनंद री प्राप्ति है। अरे मन तू सतगुरु कर मेरा भाई, बिना सतगुरु के संगी नहीं तेरो तो ई अंत समय रे माही। बातड़ी समझ में तो आवे नी बाबू जी। क्योंकि समझ में नहीं आवे नी, जणे कांई है कि बैठो रहीजे कोनी सभा रे मां। दादी कोई पोते रो कोई ब्याव मंडियो जण दादी है जको हागला बे छोरा हुता नी साथी संगलिया जकां ने देख कर कियो, बोले छोरा यूं है, इरी पूरी ध्यान राखिया। अगले गांव रे मां जावे, अर बठे महाराज कोनी रे कठी कोई अलग-अलग ज्यूं रस्मां होवे तो बार मां ओ आपणी कठी घबरा जालो तो महाराज आपणी नीची नहीं करा दे, हळकी नहीं करा दे। जण बां देख कर कियो, बोले दादी साथे चिंता मती करो, मेरे हेंग है जका हाथे रेवां। हमें और जकी रस्मां है नी जकी तो वे पूरी होगी, पण जकी टेम रे मां तोरण लाया, बी टेम रे मां ए मायो बायो है जकी ज्यादा भेळी हुवे। जण महाराज कुछ तो आजकल रा टाबर तो कांई है कि हंको हरम करे कोनी हो विशेष, बाकी पुराणिया है जकी कुछ संको शर्म करता, बठे बीने संकोच महाराज ई आवे, नहीं तो पछे कांई है कि वे बिंदोली कपड़ा और पछे तरे तरे रा महाराज। अर पछे ए माया बायो बळ जे नहीं आवे तो अणा दे संको। जण आ तोरण रे माथे गायो कांई, तोरण आयो रायबर थर हर कांप्या राज। अर का भोळो गूंगो होवे जको है जको धूजण लाग जा। अब महाराज वो है जको धूजण लाग्यो। जण चोखी तरह ब्याव कर पाछा आया जण बी दादी पूछ्यो, बोले, कियां छोरा, कोई तरह में दिक्कत तो कोनी री? बोले, दादी नहीं, कठी दिक्कत कोनी, बाकी तोरण आली टेम रे मां ई गड़बड़ कर दियो मामलो। बोले, कांई? के ईरो पिंडो धूजण लाग गयो। जण बी दादी देख कर कियो, वा रे बेटा, तने कितो समझायो, अर तैं बड़ जावतो हगळी मेन रस्म रे मां गड़बड़ कर दी। जण बी छोरो की तो नींद तो वही है पांच-चार रातां री, ऊठ बड़ो तो इयूं ही हो। जण दादी दो-चार बार लड़ी, जण बीने देख री, बोले दादी, तैं अठे फेरा है जको घर ही खाया, तू बाहरले गांव गई कोनी, क्योंकि अगले गांव जाए नी जण महाराज पिंडो धूजे। जको हमें तो आपां भजन करां कोनी, पण महाराज पछे अगले गांव पर तो जाणो ही जाणो है सबने, सीधी सी बात है। अर बठे पिंडो धूजी महाराज। बोले सच्चिदानंद भगवान की, सतगुरुदेव की जय हो।